न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। मुंगेली म छत्तीसगढ़ के पूर्व मुख्यमंत्री स्वर्गीय अजीत जोगी के बहू ऋचा जोगी के बाढ़त हे मुश्किल। एक के बाद एक केस ले बाढ़त जात हे कानूनी परेशानी। अब जाति मामला म पुलिस ह धोखाधड़ी के बढ़ाइस धारा। भानुप्रतापपुर के खंडी नदी तीर वन विभाग के टीम ह एक जिंदा पेंगोलिन के संग बेरोजगार इंजीनियर समेत पांच तस्कर ल करिस गिरफ्तार। साथ ही तस्करी म इस्तेमाल करे वाहन ल भी करिस जब्त। जांजगीर चांपा के शिवरीनारायण पुलिस ह 9,40,000 अउ दर्जन भर फर्जी सील के संग युवक ल करिस गिरफ्तार। आरोपी युवक सम्राट दिवाकर ले कई जनप्रतिनिधि अउ अधिकारी के मिले हे सील। कोरबा चांपा मार्ग म कोथारी नाका तीर सड़क हादसा म पिकअप चालक ह सड़क किनारे खड़े स्कूटी ल मारिस ठोकर। पिकअप के चपेट म आए ले 90 साल के वृद्धा के मौका म होइस मौत, दूसर ल आए हे मामूली चोट। बिलासपुर के रतनपुर म रहइया एजाज अली ठगी के होइस शिकार। फेसबुक म अनजान युवती ले दोस्ती युवक ल परिस महंगा। युवती ह वीडियो बना के वायरल करे के धमकी देके युवक ले 5,25,000 के करिस ठगी। रतनपुर पुलिस जुर्म दर्ज कर जांच म जुटिस। बिलासपुर ले नागपुर के बीच सबसे तेज चलइया वंदे भारत ट्रेन के सुरक्षा बर निकले बम स्क्वाड के एक आरक्षक विजय नसीने के ट्रेन ले कट के होइस मौत। धुर नक्सल क्षेत्र सालेकसा म पुलिस अफसर अउ जवान के टीम करत रहिन सर्चिंग। बिलासपुर चकरभाठा क्षेत्र म 7 साल के बच्ची ल अगवा कर रेप करे के सनसनीखेज मामला आइस आघू। होटल म नाश्ता कराए के बहाना सुनसान जगह म ले जाके करिस दुष्कर्म। आरोपी युवक के पुलिस करत हे तलाश। महासमुंद म भाई बहन के रेलवे ट्रैक म मिलिस लाश। दूनों दूर के रिश्ता म रहिन भाई बहन। आशंका जताए जावत हे के दूनों के बीच रहिस प्रेम प्रसंग, जेकर चलत दूनों ह दिहिस जान। फिलहाल कोमाखान पुलिस मामला के करत हे जांच। बेमेतरा के नवागढ़ शहर के बीचों बीच म स्थित सराफा बाजार म होइस चोरी। सोना चांदी, आर्टिफिशियल ज्वेलरी के संग सीसीटीवी कैमरा अउ डीवीआर ले उड़िस चोर। मौका म पुलिस पहुंच के जांच म जुटिस। नवागढ़ के अटल ज्वेलर्स के आय पूरा मामला। नारायणपुर ओरछा थाना क्षेत्र म बिहनिया सर्चिंग म निकले जवान मन ऊपर माओवादी मन करिन हमला। माओवादी मन जवान मन ऊपर पहिली करिस आईईडी ब्लास्ट, फेर बरसाइस गोली। हालांकि जवान मन वक्त रहत संभाल लिहिन मोर्चा, जवाबी कार्रवाई म भागिन माओवादी। फोर्स घटना स्थल के करिस सर्चिंग। बिलासपुर के एनटीपीसी सीपत म ऊर्जा संरक्षण सप्ताह के दौरान होइस साइकिल रैली के आयोजन। कार्यकारी निदेशक परियोजना प्रमुख घनश्याम प्रजापति के नेतृत्व म कर्मचारी अउ उंकर परिजन स्टेडियम से लेके परिसर म निकालिस रैली। ऊर्जा संरक्षण के लोगन ल दिहिस संदेश। कार्यकारी निदेशक प्रजापति ह दिलाइस ऊर्जा संरक्षण के शपथ। बिहनिया डॉक्टर भीमराव अंबेडकर स्टेडियम म साइकिल रैली म अधिकारी कर्मचारी के संग लइका मन होइन शामिल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नागपुर बिलासपुर वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन ल हरा झंडा दिखा के नागपुर ले बिलासपुर बर करिस रवाना। बिलासपुर नागपुर बिलासपुर वंदे भारत एक्सप्रेस शनिवार ल छोड़ के सप्ताह म चलही 6 दिन। ये ट्रेन के स्टॉपेज दिए गए हे रायपुर, दुर्ग, राजनांदगांव अउ गोंदिया स्टेशन। बिलासपुर के सिविल लाइन थाना क्षेत्र म मॉर्निंग वॉक म निकले युवक ऊपर 15 युवक मन चाकू ले करिस हमला। हमला ले घायल युवक ल इलाज बर सिम्स म कराए गइस भर्ती। युवक कहिस आरोपी मन के नइ जानय नाव। घायल युवक रघुराज यादव मगरपारा के हे रहइया। धमतरी के सिहावा थाना क्षेत्र म 13 साल के नाबालिग लड़की के संग पड़ोसी राहुल नेताम ह करिस दुष्कर्म। आरोपी युवक ल पुलिस ह करे हे गिरफ्तार। शुक्रवार के घटना के बेरा लड़की घर म रहिस अकेल्ला, घर के सबो लोगन गए रहिन काम म। जशपुर म थ्रेसर मशीन के चपेट म आए ले किसान के हो गइस मौत। कांसाबेल थाना क्षेत्र के सूजीबहार गांव के हे घटना। धान के मिसाई कर किसान लहुटत रहिस घर, एही दौरान होइस हादसा। हादसा के बाद मशीन छोड़ के चालक होइस फरार। पुलिस ह मामला केस दर्ज कर जांच करिस शुरू। बिलासपुर के सिरगिट्टी थाना क्षेत्र म एक युवक ह अपन नाबालिग गर्लफ्रेंड के कर दिहिस हत्या। लड़की कोनो अउ लड़का ले करत रहिस बात, जेकर चलत प्रेमी ह प्रेमिका के पथरा ले सिर कुचर के कर दिहिस हत्या। बाद म खुद थाना जाके आरोपी करिस सरेंडर। बापू नगर निवासी यश खुसरैल ल पुलिस करे हे गिरफ्तार। ढल गया दिन हो गई शाम गाना म बस्तर के जवान मन के परेड के वीडियो जम के होवत हे वायरल। वीडियो म गाना गात जवान कदम से कदम मिलात करत हे परेड। बस्तर म नक्सल मोर्चा म तैनात होवइया जवान मन म जोश भरे ये तरह के अपनाए जावत हे नवा तरीका। बस्तर के कोंडागांव जिला के बोरगांव पुलिस ट्रेनिंग सेंटर म हर दिन नवा भर्ती जवान ल दिए जाथे ट्रेनिंग। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।